ओके, तो आज हम सुनने वाले हैं धुरंधर, मेरे कुछ फेवरेट छोटू स्पीकर से। इतना छोटू कि जेब में भी आसानी से समा जाए। Ladies and gentlemen, you are not ready for this. You are not ready for this. ਨਾ ਦੇ ਦਿਲ ਪਰਦੇਸੀ ਨੂੰ ਤੈਨੂੰ ਨਿਤ ਦਾ ਰੋਣਾ ਪੈ ਜਾਊਗਾ, ਨਾਲ ਰਜੇ ਤੇ ਜੋਗੀ ਦੇ ਤੈਨੂੰ ਜੋਗਣ ਹੋਣਾ ਪੈ ਜਾਊਗਾ। Get ready.